डिज़ाइन एक तरीका है अलग अलग तौर तरीकों और नज़रियों को समझने का और फिर कुछ बनाने का। क्यों? क्योंकि अगर मैं एक पेन बनाना चाहती हूँ जो दुनिया का सबसे बेहतरीन पेन है, तो वो उतना ही उल्टे हाथ से लिखने वालों का होना चाहिए जितना वो सीधे हाथ से लिखने वालों का है, ताकि हर कोई जो लिखना चाहता है वो पेन यूज कर पाए। मेरा काम है लोगों को समझने का और ये जानने का कि अगर वो कुछ खरीदना चाहते हैं या पाना चाहते हैं तो क्यों, या फिर क्यों नहीं। अगर वो कुछ खरीदेंगे तो मुझसे खरीदेंगे या किसी और से, और किसी और से तो मुझसे क्यों नहीं। दरअसल शायद उनको भी ना पता हो कि वो चाहते क्या हैं, पर वही समझना मेरा काम है। मेरे लिए डिजाइन समस्या का वो हल है जो कि ना सिर्फ वर्तन योग होवे बल्कि नाल दे नाल आनंदमयी भी होवे। എന്താണ് UX ഡിസൈൻ? നമ്മൾ ഈ കാലത്ത് പല രീതിയിലുള്ള പ്രൊഡക്റ്റുകൾ അല്ലെങ്കിൽ സർവീസുകൾ യൂസ് ചെയ്യാറുണ്ട്. ലൈക്ക് ട്വിറ്റർ, ഫേസ്ബുക്ക്, സ്മാർട്ട് ഫോൺ, സ്മാർട്ട് TV അല്ലെങ്കിൽ ഗൂഗിൾ ഹോം, അങ്ങനെ പലതും. ഇങ്ങനെ പലതരത്തിലുള്ള ഡിവൈസുകൾ യൂസ് ചെയ്യുമ്പോൾ നമുക്ക് പലതരത്തിലുള്ള അനുഭവങ്ങൾ ഉണ്ടായിട്ടുണ്ടാവും. ചിലത് നല്ല അനുഭവങ്ങളായിരിക്കാം, ചിലത് അത്ര തൃപ്തികരമല്ലാത്ത അനുഭവങ്ങളായിരിക്കാം. ഈ തരത്തിലുള്ള അനുഭവങ്ങളെയാണ് നമ്മൾ യൂസർ എക്സ്പീരിയൻസ് എന്ന് പറയുന്നതും. ഈ തരത്തിലുള്ള അനുഭവങ്ങൾ എങ്ങനെ നമ്മൾ ഡിസൈൻ ഉൾപ്പെടുത്തി നമുക്ക് കൂടുതൽ തൃപ്തികരം അല്ലെങ്കിൽ കൂടുതൽ രസകരമാക്കാൻ പറ്റുമെന്ന് നോക്കുന്ന ഒരു ഡിസൈനിൻ്റെ ഒരു ഫീൽഡാണ് UX ഡിസൈൻ. ഞാൻ എന്താണ് മേക്ക് മൈ ട്രിപ്പിൽ ചെയ്യുന്നതെന്ന് ചോദിച്ചാൽ, മേക്ക് മൈ ട്രിപ്പിൻ്റെ ചില യൂസേഴ്സ് ഉണ്ട്, ബിസിനസ് യൂസേഴ്സ്, അതായത് ബിസിനസ് ആവശ്യങ്ങൾക്ക് വേണ്ടി ട്രാവൽ ബുക്ക് ചെയ്യുന്ന യൂസേഴ്സ്. അവർക്ക് മേക്ക് മൈ ട്രിപ്പിൽ നിന്ന് കിട്ടുന്ന അനുഭവങ്ങൾ അല്ലെങ്കിൽ എക്സ്പീരിയൻസ് എങ്ങനെ കൂടുതൽ ഇമ്പ്രൂവ് ചെയ്യാൻ പറ്റും അല്ലെങ്കിൽ കൂടുതൽ രസകരവും തൃപ്തികരവുമാക്കാൻ പറ്റുമെന്ന് നോക്കുന്നതാണ് UX ഡിസൈനർ എന്ന രീതിയിൽ എൻ്റെ ജോലി. नमस्कार दोस्तों, मेरा नाम है कपिल और मैं पिछले 1 दशक से मेक माई ट्रिप के साथ उपयोगकर्ता अनुभव डिज़ाइनर के तौर पे काम कर रहा हूँ. उपयोगकर्ता अनुभव डिज़ाइनर नहीं समझे, यूज़र एक्सपीरियंस डिज़ाइनर. जी हाँ, जितना ये शब्द बताना आसान है उतना ही ये बताना मुश्किल है कि हम काम क्या करते हैं. जी हाँ, हम लोगों के डिजिटल अनुभव को आसान बनाते हैं. आसान भाषा में हम डिजिटली आपकी यात्रा को सिर्फ एक क्लिक में बुक करवा सकते हैं. जी हाँ, ये हम कर सकते हैं क्योंकि हम हैं उपयोगकर्ता अनुभव डिज़ाइनर. थैंक यू. क्या आपने कभी सोचा है कि यदि पुस्तकालय में पुस्तकें अपने निर्धारित स्थान पर वर्ग अनुसार ना होकर एक बहुत बड़े पहाड़ के रूप में होती तो आप अपनी पुस्तक कैसे ढूंढ पाते? क्यों इतना आसान होता है पुस्तकालय में किसी भी पुस्तक को ढूंढना? क्यों इतना आसान होता है पुस्तकालय में ध्यान लगाना? कुछ ऐसा ही काम है मेरा. चलिए मेरे काम को पुस्तकालय के उदाहरण से समझते हैं. जिस प्रकार पुस्तकालय में जगह जगह लिखित निर्देश दिए जाते हैं, आपकी सुविधा के लिए टेबल, कुर्सी, शांत वातावरण दिया जाता है ताकि आप केवल अपने उद्देश्य पर ध्यान दे सके. बस उसी तरीके से मैं आपकी ज़रूरतों को समझकर तकनीकी योजनाओं का निर्माण करके कुछ ऐसी तकनीकें बनाती हूँ जिससे आपको आपका उद्देश्य कम से कम समय, कठिनाई और ज़्यादा से ज़्यादा आनंद के साथ प्राप्त कराया जा सके. जैसे जैसे टेक्नोलॉजी आगे बढ़ते जा रही है, डिज़ाइन का काम है उसे सरल बनाए रखना ताकि चीज़ों को आसानी से इस्तेमाल किया जा सके. यार इसमें कुछ समझ ही नहीं आ रहा है. ये आपके साथ ना हो, ये मेरा काम है. ഡിസൈൻ എന്നൊക്കെ പറഞ്ഞു കഴിഞ്ഞാൽ ഇപ്പോൾ ആൾക്കാർ ഓരോ കാര്യങ്ങൾ ചെയ്യുമല്ലോ, അല്ലെങ്കിൽ സേവനങ്ങളൊക്കെ ഉപയോഗിക്കും. അപ്പോൾ അതൊക്കെ ചെയ്യുന്ന സമയത്ത് അവർക്കത് എളുപ്പമാകാൻ വേണ്ടിയിട്ടും അതല്ലെങ്കിൽ അവർ കാണുമ്പോഴോ അല്ലെങ്കിൽ ഉപയോഗിക്കുമ്പോൾ ഒരു സന്തോഷമൊക്കെ ഉണ്ടാക്കാൻ വേണ്ടിയിട്ട് ചെയ്യുന്ന ഓരോ കാര്യങ്ങളാണ്. അപ്പോൾ അത് ചെയ്യാൻ വേണ്ടി നമ്മൾ ഉപയോഗിക്കുന്ന കാര്യങ്ങൾ എങ്ങനെയാണെന്ന് നോക്കും. പിന്നെ അതേപോലെ അവർ ജീവിതശൈലിയോ അതുമായി ബന്ധപ്പെട്ടിട്ടുള്ള കാര്യങ്ങളൊക്കെ നോക്കിയതിന് ശേഷം നമ്മൾ ചിലപ്പോൾ പുതിയ ഡിസൈൻ കൊണ്ടുവരികയോ അതല്ലെങ്കിൽ ഉള്ളതിൽ മാറ്റം വരുത്തുകയൊക്കെ ചെയ്യും. ഇപ്പോൾ നമ്മളൊരു ആർക്കിടെക്റ്റിന് അടുത്ത് പോയിട്ട് നമ്മൾ പറയും നമുക്ക് ഇങ്ങനത്തെ കുറേ സ്വപ്നങ്ങളുണ്ട്, വീട് വെക്കണം, അതേപോലെയൊക്കെ പറഞ്ഞ സമയത്ത് അവർ നമുക്ക് നമ്മുടെ ആവശ്യങ്ങൾക്ക് അനുസരിച്ച് ഒരു വീടിൻ്റെ പ്ലാനും ഇതൊക്കെ റെഡിയാക്കി തരുമല്ലോ. അതേപോലെ തന്നെ ആളുകൾ കമ്പ്യൂട്ടറോ മൊബൈലൊക്കെ ഉപയോഗിക്കുന്ന സമയത്ത് നമുക്ക് അവരുടെ ആവശ്യങ്ങളും അല്ലെങ്കിൽ ബുദ്ധിമുട്ടുകളൊക്കെ മനസ്സിലാക്കിയിട്ട് അവർക്ക് വേണ്ടിയിട്ട് അതിൽ മാറ്റം വരുത്തുന്നതാണ് ഞാൻ ചെയ്യുന്ന ജോലി. പിന്നെ ഇതൊക്കെ ചിലർക്ക് മനസ്സിലാവും, ചിലർക്ക് മനസ്സിലാവില്ല. प्रणाम करें छे सबका. आज हम बात करें जा रहे छे छोटा सा शब्द है डिजाइन, जेकर इस्तेमाल हम हर दिन अपना जीवन में करे छे.
हमसनी कहे छे ये चीज़ बड़ा ही अट्रैक्टिव है, बड़ा ही सुंदर है। हमसनी यो कहे छे कि ये चीज़ बड़ा यूजफुल है, बड़ा अच्छा काम करे छे, मैंने बड़ा उपयोगी है। हमसनी कभी कभी कोनो नया चीज़ देखे छे तो कहे छे बड़ा ही क्रिएटिव है, मैंने बड़ा रचनात्मक है, मैंने कभी नहीं देख रही है। तो कोनो चीज़ का रचनात्मक, आकर्षक और उपयोगी बनाए के जो प्रक्रिया हो ओकरे कहे छे डिज़ाइन। तो कोनो चीज़ों का रचना ही डिज़ाइन है। डिज़ाइन जिसे हम हिंदी में अभिकल्प भी कहते हैं, इसकी परिभाषा ये है कि किसी भी प्रकार की क्रिया जिससे किसी उत्पाद, ढांचा, तंत्र या सामान को अस्तित्व में लाया जाता हो, इसे हम डिज़ाइन या अभिकल्प कहते हैं। Hi, আমি রানী, UX writer with Make My Trip। আমি সব লেখালেখি যেগুলো অ্যাপে বা ওয়েবসাইটে আপনারা দেখেন সেগুলো আমি সব লিখি, আর শর্টে লিখি, আর প্রে করি যেন সব আপনারা বুঝতে পারেন যখন আপনারা অ্যাপ বা ওয়েবসাইট ইউজ করছেন। অ্যান্ড লকডাউনে আমি কি করছি, সারাদিন কাজ, আর নইলে বাইরের থেকে যত জিনিস আসছে সব কিছু স্যানিটাইজেশন করছি। দ্যাটস অল আই এম ডুইং। থ্যাংক ইউ। खमागानी नमस्कार, मैं नितेश चांदोरा, जोधपुर राजस्थान निवासी। आज आप मैं डिज़ाइन के बारे में बताना चाहूँ। काफ़ी लोगों ने लगा जिक्र चीज़ दिखने में फूट रहे हुए वो चौको डिज़ाइन है, लेकिन डिज़ाइन सुंदर है, साथ साथ सरल और उपयोगी भी होना चाहिए ताकि हर उम्र का बच्चा, बड़ा, बूढ़ा आराम उन्हें उपयोग में ले सके। उदाहरण वास्ते बाल बनवाने कंघी, घर में अंदर हवा खाने वास्ते पंखी, घर का सामान लाने ले जाने वास्ते कपड़ा की थैली, और तो और रेलवे स्टेशन, एयरपोर्ट में आते हैं मार्गदर्शन वास्ते चिन्ह। इसके अलावा पर दिन के अंदर बहुत सारी चीज़ें देखा और उपयोग में लेवा, ऐसा डिज़ाइन के अंदर आया करें। धन्यवाद। ஹலோ கைஸ், என் பேர் கரண். நான் மேக் மை ட்ரிப்பில் ஒரு UI UX டிசைனராக வேலை பார்த்துக்கிட்டு இருக்கேன். டிசைன்னு சொல்லப்போனால் எனக்கு அதுவும் மற்ற கலைகள் மாதிரி தான். எப்படி சங்கீதம் ஒரு கலையோ, எப்படி சித்திரம் வரைவது ஒரு கலையோ, அதே மாதிரி தான் டிசைன் எனக்கு. UI UX டிசைன்னு சொல்லப்போனால் நீங்கள் தினசரி வாழ்க்கையில் யூஸ் பண்ணுற மொபைல் ஆப்ஸ், வெப்சைட்ஸ், இப்போ வாட்ஸ்அப்பாக இருக்கட்டும், அது உங்கள் மெயில் செக் பண்ணுற ஜிமெயிலாக இருக்கட்டும், இந்த மாதிரி விஷயங்கள் நீங்கள் யூஸ் பண்ணுற ஒரு ஆப்ஸ், வெப்சைட்ஸ், அதில் நீங்கள் பண்ணுற ஒரு ஸ்டெப், நீங்கள் எதை கிளிக் பண்ணி எங்கே போகிறீங்க, எப்படி டைப் பண்ணுறீங்க, அது ஒவ்வொரு எக்ஸ்பீரியன்ஸும் உங்களுக்கு அது சுலபமாக இருக்க நாங்கள் எங்களை மாதிரி UI UX டிசைனர்ஸ் தான் அதை ரிசர்ச் பண்ணி டிசைன் பண்ணுறோம். அதுதான் எங்களோட வேலை. आप जब भी कोई ऐप या वेबसाइट यूज करते हैं, उसमें कुछ भी क्लिक करने पर अगली स्क्रीन पर क्या होगा, यह सोचने का काम होता है एक UX डिजाइनर का। रहा प्रश्न माता जी का कि हमें पैसे मिलते किस चीज के हैं। माता जी, आप जो दिन भर हमारी स्क्रीन पर डब्बे देखती हैं, वह केवल डब्बे नहीं है, वह आने वाले फीचर्स को बनाने की प्लानिंग की तरफ पहला कदम। अगला कदम कोई तो कोड करेगा, कोई तो टेस्ट करेगा, उसके बाद आप उसे अपने ऐप पर देख पाएंगे। धन्यवाद। जी वस्तू तुम्ही विचार न करता सहजासहजी वापरता त्या वस्तूचे UX डिझाईन हे उत्तम आहे असे म्हणू शकतो. आणि ती वस्तू बनवताना जो विचार करावा लागतो त्या कार्याला UX डिझाईन असे म्हणतात. आणि ही वस्तू तुमची खुर्ची असो किंवा दरवाजा किंवा एक मोबाईल ॲप असू शकतो. डिजाइन सोच और योजना के साथ किसी भी वस्तु को बनाए जाने की प्रक्रिया को बोलते हैं। ये लोगों की जरूरतों को ध्यान में रखते हुए बनाई जाती हैं। ये वस्तुएं विभिन्न प्रकार की होती हैं, जैसे कुर्सी, मेज, बस्ता या डिजिटल ऐप, वेबसाइट इत्यादि। जब मैं लोगों को बताती हूँ कि मैं यूजर एक्सपीरियंस डिजाइनर हूँ, तब सब पूछते हैं कि वो क्या होता है। जब भी आप अपने मोबाइल, कंप्यूटर, टीवी में कोई कार्य करते हैं, मैं उन ऐप और वेबसाइट का ढांचा बनाती हूँ जिससे ग्राहक सरल तरीके से अपना कार्य कर पाए, जैसे बिल भरना, टिकट बुक करना या किसी शो को ढूंढ के देखना। ನಮಸ್ಕಾರ. ಡಿಸೈನ್ ಅನ್ನೋದು ಒಂದು ಮಾಧ್ಯಮ. ನಿಮಗೆ ಗೊತ್ತಿದೆಯೋ ಇಲ್ವೋ, ನಿಮ್ಮ ಸುತ್ತಮುತ್ತ ಇರುವ ಪ್ರತಿಯೊಂದು ವಸ್ತುವಿನಲ್ಲೂ ಡಿಸೈನ್ ಇದೆ. ನೀವು ಓದುವ ಬುಕ್, ಬಳಸುವ ಫೋನ್, ಶಾಪ್ ಮಾಡುವ ಆ್ಯಪ್ ಅಥವಾ ವೆಬ್ಸೈಟ್, ಎಲ್ಲದರಲ್ಲೂ ಡಿಸೈನ್ ಇದೆ. ನಾವು ಪ್ರಪಂಚದ ಜೊತೆ ಕನೆಕ್ಟ್ ಆಗೋಕ್ಕೆ ಡಿಸೈನ್ ತುಂಬಾ മുഖ്യ. ഡെയിലി ലൈഫിൽ നമ്മൾ ഫേസ് ചെയ്യുന്ന ഒരുപാട് പ്രോബ്ലംസ് ഉണ്ട്. ഓട്ടോമൊബൈൽ ഇൻഡസ്ട്രി ആണെങ്കിലും ഡിജിറ്റൽ പ്ലാറ്റ്ഫോം ആണെങ്കിലും അവിടേക്ക് നമുക്ക് സോൾവ് ചെയ്യാൻ പറ്റാത്ത കുറച്ച് പ്രോബ്ലംസ് ഉണ്ടാകും. ഇത് നമ്മൾ സോൾവ് ചെയ്യണമെന്നുണ്ടെങ്കിൽ നമുക്കൊരു അടിസ്ഥാനപരമായിട്ട് ഒരു പ്രോസസ്സ് നമ്മൾ ഫോളോ ചെയ്തേ പറ്റത്തുള്ളൂ.
അപ്പം അതിന് വേണ്ടിയിട്ടാണ് യൂസർ എക്സ്പീരിയൻസ് എന്ന് പറയുന്നത്. ആ ഒരു പ്രോസസ്സ് നമ്മൾ ഫോളോ ചെയ്ത് കഴിഞ്ഞാൽ നമുക്ക് ആ പ്രശ്നങ്ങളൊക്കെ പരിഹരിക്കാൻ പറ്റും. എൻ്റെ അമ്മയോട് ഞാൻ ഇതൊക്കെ പറയുമ്പോഴത്തേക്ക് അമ്മയ്ക്ക് മനസ്സിലാകത്തില്ല. അമ്മ എപ്പോഴും കമ്പയർ ചെയ്യുന്നത് വെച്ച് കഴിഞ്ഞാൽ ഞാൻ അമ്മയോട് എപ്പോഴും പറഞ്ഞു വെച്ച് കഴിഞ്ഞാൽ വീട്ടിൽ അമ്മ കുക്ക് ചെയ്യുമ്പോൾ തന്നെ അതിനൊരു ഒരുപാട് പ്രോസസ്സുണ്ട്. ഇപ്പോൾ സാമ്പാർ വയ്ക്കാൻ പോകണം, അപ്പോൾ അതിന് വേണ്ടിയിട്ടുള്ള മലക്കറി സാധനങ്ങളൊക്കെ വേണം. അപ്പം മലക്കറി ആണെങ്കിൽ അതിന് ചേരുവകൾ വേണം, മുളക് പൊടി, മല്ലിപ്പൊടി അതൊക്കെ വേണം. അതുപോലെ തന്നെ സാമ്പാറിനുള്ള വെജിറ്റബിൾസ് വേണം. അപ്പോൾ ഇതൊക്കെ നമ്മൾ ഓരോരോ പാകത്തിന് നമ്മൾ കുക്ക് ചെയ്താൽ മാത്രമേ നമുക്ക് ഫൈനലായിട്ട് ഒരു നല്ലൊരു ഡിഷ് വരത്തുള്ളൂ, അല്ലെങ്കിൽ സാമ്പാറോ അവിയലോ അങ്ങനെ എന്തെങ്കിലും വരത്തുള്ളൂ എന്ന് ഞാൻ അമ്മയോട് പറഞ്ഞ് മനസ്സിലാക്കാറുണ്ട്. ഇങ്ങനെയാണ് ഇതേ സെയിം സാധനം തന്നെയാണ് ഞാനും എൻ്റെ ഫീൽഡിൽ ഞാൻ വർക്ക് ചെയ്യുന്നത്. হ্যালো, আমার নাম সুবর্ণা। আমি মেকমাই ট্রিপে UI/UX ডিজাইনার। UI/UX বলতে গেলে তোমার অ্যাপ, তুমি যেটা নিজের ফোনে অ্যাপ ইউজ করো ওটা কেমনি করে কাজ করবে, ওটা কেমনি দেখতে হবে, তো আমি ওই কাজ করি। তো আর তোমার ফোনে যত অ্যাপ আছে সব কেউ না কেউ ওর উপরে কাজ করেছে, খুব ভেবে চিন্তে কাজ করেছে। তো ভুল করা কোনো চান্স নেই ওর মধ্যে, কোনো ওই ব্যাপার নেই ওর মধ্যে। তো আরামসে নিজে বিনা পরেশান হয়ে বিনা ভয় পেয়ে যে হচ্ছে নিজে যত অনলাइन शॉपिंग करो, নিজে কেনাকাটি করো, আর बस यही। थैंक यू, बाय। मोबाइल में काफ़ी सारे मोबाइल ऐप्स होते हैं। सभी लोग उन ऐप्स को किसी न किसी काम के लिए यूज़ करते हैं। काफ़ी लोगों को उन ऐप को यूज़ करने में दिक्कत होती है और काफ़ी लोगों को दिक्कत नहीं होती है। तो मेरा काम ये है कि जिन लोगों को दिक्कत होती है उनकी दिक्कत को दूर करना, और जिन लोगों को दिक्कत नहीं होती है वो और भी बेहतर तरीके से उसे यूज़ कर सकें। डिज़ाइन है समस्या की पहचान करना और उसका समाधान करना। स्टीव जॉब्स के शब्दों में डिज़ाइन ये कैसा दिखता है या कैसा महसूस होता है नहीं है, डिज़ाइन का मतलब है यह कैसे काम करता है।